बेटा, तेरी के गलती है, नौकरी छूट गई तो न्यू बैठ्या रह चिंता में, और मिल जाएगी नौकरी। और किमे सहारा भी तो कोनी माँ, सारा घर चाल रहा था तनख्वाह पै। ये तो बेरा है बेटा, चाल रहा था। भगवान एक रास्ता बंद करे तो दूसरा खोल लेवेगा, इसी बात ना है बेटा। रास्ता देखी जा माँ, ब्याह में कर्जा भी तो रहा, वो भी तारना था। म्हारे धीरे धीरे कट जाएंगे रुपये किस्तां में। कोई बात नहीं बेटा। किस्त भराएंगे, कड़े तै के घर का खर्चा न्यारा। उतर जाएगा बेटा, चिंता करे तो के हो है, डबल काम बढ़ा चिंता करे तो। तू बीमार हो जाएगा, टेम पर रोटी नहीं खांदा। तो माँ, चिंता करया तो होगी। करे तो कोनी होंदी, फिर चारा भी के है बेटा? देखूंगा माँ, और किते ट्राई करूंगा, नहीं किते बाहर लिकड़ना पड़ेगा, नौकरी तो पकड़नी पड़ेगी कोई ना कोई। बेटा, चिंता करे तो किमे कोनी होंदा, चिंता तो चिता बना दे आदमी ने। रोटी राटी खा ले, लाग जाएगा काम। अगर चोंच दी है ना तो चुगा भी देगा भगवान। भगवान भूखा ठावै सै, सुआवै कोनी बेटा। ठीक है? ठीक सै। कित चाली रोटी लेके? खाऊं माँ रोटी। आप के लागी रहे ढूसण की, छोरा का भी ध्यान रख लिया करे। कै दिन हो गए उसने टुकड़ा खाए। माँ, बूझी थी, सवेरे भी नाट गए थे, फिर मैं कहा सांझ ने खा लेंगे, क्या करूँ, मन्ने तो घणी ए कही थी। हाँ, कही थी, मन्ने बेरा था ना, घणी ए कही थी। जो लुगाई उठदे खाण लाग जा ना, उस घर में कित तै बरकत आवै थी। अर इसी घड़ी की आई थी, छोरा भी नौकरी तै घरां बैठ गया, पैर कोनी तेरा बढ़िया, यो पग फेर तेरा इसा टिक्या था, सत्यानाश हो गया मैं तो ढूंढ का। माँ, थम मेरे ऊपर क्यों दोष लगाण लाग रहे हो? मेरी क्या गलती है इसमें? तेरी गलती है, लुगाई तो इसी भाग आली हो, पैर टिकदे सब क्याहें तै भर जा। के बात माँ, कदे मैं थारे बेटे के ऑफिस में गई ना, कदे उनके काम वाले तै मिली ना, ना उनके कदे कागज पानड़े छेड़ती, फिर मेरी वजह तै नौकरी क्यों गई है, नू बताओ। आज ताईं ना छुट्या मेरा बेटा का काम, 6 साल हो गए लागे नै, नौकरी पक्की होण हो रही थी। 6 साल हो गए मेरे छोरे नै नौकरी लागे नै, अर आज ताईं कोनी छुट्टी, सरकारी हो गया था। माँ, कौन लुगाई नू चाहे करे कि उसके आदमी की नौकरी छूट जाए, वो ना कमावे? मैं भी तो परेशान हो रही हूँ इस बात पे। लुगाई वा चाह्या करे जो उठदे लाग जा गिटण नै, ना खसम नै पूछे, ना भगवान का भोग लगावे, ना सासू नै पूछे, खाणे खाण की लागी रह सै। माँ, मैं कद उठते ए खाण लाग गई? ये उल्टी बात क्यों कर रहे हो तुम? इब ले खड़ी थाली, ना सासू नै बूझे, ना मेरे बेटे नै बूझे, भूखा। कै दिन हो गए टिकड़ा खाए छोरे नै? तो थमने तो ग्यारस कर राखी है, के बूझूं? और फिर टाइम तो हो ही रहा है रोटियां का। फिर ग्यारस कर राखी तो चा कोनी पीणी मन्ने? दही पी सकूं, चा पी सकूं, केले खा सकूं सूं। माँ, मैं भी सारा दिन काम करूं, मन्ने भूख कोनी लागे के, नू बताओ। हाँ, जब मैं नू कहूं, काम कर कर इतनी मोटी क्यूकर हो रही सै? हो री पाटण नै आई थी ताकू सी। मैं पहले थारी चा बना दूं। मेरी कोनी बनाणी, दूध पत्ती की बनाणी सै। थारा खातर बना दूं। बना दूं। मेरा तो ध्यान छोड़ दे, छोरा का ध्यान कर ले। सुनो के, मेरे तै एक बात बताओ, थारी नौकरी छुटी है, खेत में उजाड़ होया, इन चीजां में मेरी के गलती है? ना तो मैं कदे खेत में गई, ना कदे ड्यूटी पे थारे गैल गैल गई, फिर मेरे तै क्यों दोष दे है माँ? फिर मेरे तै के बताओ या बात, तू देख या तो। मैं देखूं मतलब? माँ तै थम कोनी पूछ। मैं क्या पूछूं माँ तै? माँ तो सीधी नुए कहा, तू अभागण है, तेरा पैर शुभ कोन्या। यो के मतलब होया? किमे देख्या होगा माँ ने, किमे तो होएगा। यार, आप भी उल्टी बात क्यों करण लाग रहे हो? आप तो कम से कम समझदारी वाली बात करो। ठीक सै, मेरे तै ना बताओ ये बात, माँ तै कर, ठीक सै। अर किमे न किमे सही, आज तेरी नौकरी छुट्टी ना और किमे ना। के बात, थम भी वाए बात कहना चाहोगे जो माँ ने कही है? के बात, ये भी किमे शक है कितना? तो माँ की तो चल जा, कोई बात ना, माँ का तो दिमाग इसा ए हो रहा है। थम भी ये बात क्यों सोचण लाग रहे हो? मेरे नू नहीं समझ में आती। पागल है के माँ? तो माणस की क्या गलती होया करे इसमें? अगर नौकरी छुट्टी है तो उसमें थारी गलती है, काम थम करया करते, गलती थार पे हुई है। मेरी क्या गलती है, बता? के बात, कोई काम बिगड़ेगा तो उस काम करणिया की गलती होया करे? कोई काम ना बिगड़ रहा, ठीक है? अब दिमाग ना खावे। तो फिर मैं तो जिंदगी भर खातर आ गई इस घर में, इसका मतलब तो थारे जिंदगी भर के नुकसान हो गए। फिर क्या करें, भुगतने पड़ेंगे। क्यों भुगतो, मैं चली जाऊंगी इससे बढ़िया। कर भी कैसे? कोई शुभ पैर आली ले आइयो। मन्ने ना बताओ ये बात, माँ ने बता। ठीक। राम राम भाभी। राम राम ज्ञान। हाँ। फोन कर दे तेरा भतीजा। कोई बात ना, मैं आड़े लोहाणा अड्डा पे उतर गई थी। और ठीक सो? ठीक ठाक। हाँ, ठीक सो, तम ठीक सो? हाँ, ठीक सो। और तू सुना, पोता पोती राजी? हाँ, जमा राजी है। अच्छा, फिर बताऊं। तुम बता दो अपनी। घर आया था, लिया और। कोई बात ना, फिर आगी, लोहाणा अड्डा पे थी, घणी दूर कोनी थी। तन्ने न्यू सोची होगी नौकरी पर जा रहा है। हाँ, मैं सोची ड्यूटी जा रहा है बेटा तो। कड़ै ड्यूटी, ड्यूटी तो कई दिन हो गए घरां से। के बात होगी भाभी? के बात होती स्याणी, बेरा कोनी, न्यू कहै था माँ, मन्ने तो नौकरी तै काढ दिया। हाँ, पक्का होण नै हो रहा था छोरा, 6 साल हो गए थे लागे नै। बेरा कोनी स्याणी, म्हारा तो दिमाग में न्यू ए रह सै इसी घड़ी के आई थी बन्नो। म्हारा तो बेरा ना के हो रहा घर पर। इसी के बात होती बन्नो तै के बता, वो नौकरी छूट गई के उसतै? नौकरी के थोड़े, तो? लुगाई के वो सैं लक्षण। हाँ। घर में सुत्ती उठे, झाड़ू काढ़े, चूल्हा लीप की रोटी बनावे, सूरज नै पाणी देवे, नहावे, उठदे लाग ज्या खाण लुगाई। छोरा नै तो बूझे कोनी रोटी की, आप लाग ज्या गिटण नै, किसे काम की कोनी म्हारे। फिर पहले पतरा पतरा दिखाणा था, कुंडली भी लाणी थी, न्यू ए क्यांतर ब्याह कर लिया था, जित तो बड़ी राजी होगी ना ब्याह कर लिया, हम भी खड़े पां बुला लिए। हाथ पै ना लिख राखी नणद, जो करम में बांटे सैं ना, वे खाणे पड़ेंगे। तो छोरा ठीक तो सै? छोरा तो ठीक सै, चिंता में रोटी खावे ना, पाणी पीवे ना, कदे बड़ गया घर में, कदे लिकड़ गया। अच्छा। आऊं सूं माँ, काम देख के आऊं सूं, आऊं सूं माँ, काम देख के आऊं सूं। आधा कोरा रहन छोरा तो नणद के। अच्छा, ये तो गलत सुणाई भाभी तन्ने। मैं तो राजी राजी न्यू आई थी, मैं दो चार दिन डट के आऊंगी। अर माँ ब्याह पाछी बे टाइम लाग गया सै। डटो, थारा घर सै, कई दिन डटो नणद। मैं के वाए बात सै, रोटी तो मिलेंगी सूखी पाकी। और तो के सै? ना, ये छोरा बढ़िया नौकरी लाग रहा था। के करां? अच्छा, गलती हो गई ये तो छोरे गेल। करम तो दिखणे लाग रहे हैं नणद, मेरे आगे आ रहे सैं जिसे करम सैं, के करां? तेरे तो करम बढ़िया थे, तन्ने तो पढ़ा दिया, लिखा दिया, नौकरी लगा दिया, इसका मतलब करम तो वाए निभाएगा, इसे करम तो छोरे के फूट गए। फूट गए नणद, के करां, गेल म्हारे फोड़ दी। तन्ने तो खूब मेहनत करी अर खूब काम के बानी लाई, कदे तै हम तो छोटे छोटे थे जब ब्याही आएगी थी, खूब अच्छी तरियां सेवा पाणी करी, कदे तन्ने न्यूए कोनी कुहाई के या बात सै। के करां इब? देखो थारे बरग्यां के आशीर्वाद तै लाग जा तो नणद, ताम आए सो, समझाओगे कुलदीप नै थोड़े से, पागल जिसा हो रहा सै, नौकरी छूट गई माँ, ना, नौकरी छूट गई। समझाऊंगी भाभी, चिंता ना करे, ये होणी जोणी सै, आंदे रहा करै हाल चाल, इसमें टेंशन करने की जरूरत कोनी, बीमार पड़ जाएगी खामखा। पाणी पात ल्या दूं। कोई ना, बुला ले। ए प्रिया, पाणी दे, तेरी बुआ आ रही सै। ताऊ, टेंशन करण तै किमे काम कोनी चाल रहा। काम तो चालेगा जब मानू हंसू हंसू कर रहोगे, जी लागेगा। नणद, बस यो है सै, बालक राजी हो ना घर में, तो माँ बाप का भी जी हौसला रहे। हाँ, कि मेरे बेटा बेटी लाग रही सैं, सीधा जा सीधा आवता छोरा। बेरा कोनी के माड़ी नजर लागी मेरे तो बेटा का। छोरा सूधा सै, इतनी मेहनत करके पढ़ा रही थी, बढ़िया नौकरी लाग गई थी। छोरे में तो कमी सै कोनी। किसी का पेट का पाणी कोनी हालण देवे, कोई काम खातर चला जांदा ना, अड़ोस पड़ोस का, ल्या थारा करूंगा पहले। हाँ। ना, कुलदीप में ऐब कोनी क्यां का भी। कुलदीप बढ़िया छोरा, उस बरगा छोरा होणा है कोनी अपने खानदान में। बुआ जी। हाँ बेटा प्रिया। देखो। ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं, तू बता। बस बुआ जी, ठीक सूं मैं भी। आए बोल थी तेरी सासू, तू आई क्यां तै कोनी? बर्तनां कै लाग रही थी बुआ, ध्यान ना दिया मन्ने तो। के बात है, सामू क्यां तै कर रखा? ना, किमे ना बुआ। ना बेटा, मन्ने तो लागे उदास उदास। बस बुआ जी, के बताऊं, मेरे तो किमे कोनी समझ में आ रही इस घर में के होण लाग रहा है, के नहीं। इब थारे बेटे की नौकरी छूट गई, पीछे नै वो खेत में नुकसान होया था। माँ के दिमाग में बेरा नी किसने बाड़ी या बात, न्यू कह सब किमे तेरी वजह तै होया है, तेरे ही पीछे म्हारे ये उल्टे दिन लागे हैं। इब थम बताओ, मैं के करूं? या बात तो मेरे तै भी कहवै थी बेबे तेरी सासू बाई जिद, अक बोल्या रिया न्यू न्यू हो गया, अर छोरे की नौकरी छूट गई अचानक तै, अर मेरी तो किस्मत ही फूट गई। तो बुआ, इसमें मेरी के गलती है, न्यू बताओ ना। मन्ने थारे बेटे तै भी बात करी, वे भी न्यूए कह हैं, अक ठीक ए कह हैं, माँ की कोई गलती कोन्या, सही कहण लाग रही है, सब तेरी वजह तै हो रहा है। इब न्यू बताओ, इस घर में रहूं किसके सहारे मैं? पढ़े लिखे इंसान भी ये बात मानै है के? ये तो पढ़ा लिखा सै, ये तो सारा बाहर भी रहवै सै, इसनै तो सारी नॉलेज होणी चाहिए इन बातां की। बुआ, इनने तो माँ बेटे ने सीधा सीधा जवाब दे दिया कि बेशक तो तू जा म्हारे घर तै। फिर मैं तो न्यू कर, तू चाल मेरे गेल चाल। ना बुआ। ना क्यों थी? आड़े न्यू दुखी रखेंगे फिर ये तन्ने। मैं अपने घर चली जाऊंगी। नहीं, इन्ने बेरा लाग जाएगा ना, अशुभ कौन सै, शुभ कौन सै। बेरा पाड़ना भी जरूरी है इन्ने। और बुआ, थारे घर नै जाके के करूंगी, काल नै खामखा बात बने। बेटी। मैं माँ बाबू धोरे चली जाऊंगी। माँ बाबू धोरे बदनामी होगी, अर मेरे धोरे किमे न्यू कह देंगे, भाई मेरे काम था, अर जा तै लेगी बुआ का, किमे अड़ास लाग रही थी, थोड़े दिन बहू काम करवाया होगी। बदनामी कोनी होगी बेटा, नी तेरे माँ बाप की नाक कोनी कट जाएगी, बेटी बिठा दी इननै तो। हाँ, ठीक सै ना? ठीक है, मैं कह दूंगी। हाँ, कह दे। अर मैं भी कह दूंगी, और ले जाएंगे भाई, छिक लिए तो तम कोई दिन, बेरा लाग जाएगा इन माँ बेटा नै भी, कोई बात कोनी। और ये बात इस तरह सासू आगे ना, मैं आपे बात कर लूंगी, ठीक सै ना? ठीक सै। हाँ। चा बना दे बहुत। ना, चा तो पी ली बेटा, तू तो थी आई कोनी। माँ ने बना दी थी। हाँ, माँ ने बना दी थी। ठीक सै, तू कर ले काम, हाँ, धो ले बर्तन। ठीक सै। बेटा, यो घर में के चाल रहा सै? के चाल रहा है बुआ? घर का माहौल तो खराब हो रहा है बेटा। के करां बुआ, सब किमे खराब हो रहा है। तेरी नौकरी भी छूट गई, बता रे, देखिए। के करां, बस टाइम टाइम की बात है बुआ सब। फिर और नौकरी की कर ले बेटा, किते न किते तलाश। इतनी तावली थोड़ी मिल जा बुआ। कह रखी तीन चार जगह, मन्नै बेरा है किसा बुरा हाल हो रहा है, बेरोजगारी कितनी है। ना, वो तो ठीक। नौकरी रोड पर थोड़ी धरी बुआ। सही कहा बेटा। फिर यो न्यू कुकर या बहू चली गई तो और न्यू परेशान राखो हो या रवा है या कुकर। हम के परेशान करां बुआ, किसी बात करा तू? बेटा, मन्नै तो लागे है न्यू बहू परेशान सै घर में। हो ली न्यू परेशान ना, न्यू जाण आली तो जाएगी, हम कत्ती डाटां, चली जाओ, 200 बर जाओ। ए बेटा, घर उजड़ जाएगा। उजड़ रहा, कौन सा बस रहा है हमारा? इसा इसने के कर दिया? बेरा कोनी। माँ तो न्यू कह, जिस दिन तै आई उस दिन तै उल्टे लाग रहे। फिर किसे पंडित तै दिखा के कुंडली कांडली कोनी मिलाई थी के थारी? के बेरा, कुंडली में सबकी मिला मिला बराबर हो रहा है। पता कर और बेटा, ये तो चीज दिखाया ही करे पंडित नै ब्याह तै पहले। किम्मे कोनी बुआ, कोई अशुभ हो जाए, कोई शुभ हो जाए, ये अशुभ सै म्हारे खातर। तू मानना है इन बातां नै, इसका मतलब है? मानने वाली बात तो सही, बहुत आगे की बात है, सब किमे बढ़िया था। ये तो 6 साल हो गए थे नौकरी लागे तो ना, आज तो लाग गया तो पक्का होने वाला था ये तो। तो वाए तो बताऊँ हूँ, ब्याह पाछे इसी के बिजली पड़ गई। ठीक है सर, न्यू का खेत में भी कोई नुकसान हो गया अपने? खेत में पंगा पुंगा पाट गया, सब किमे हो गया। अच्छा। ये फोन आने लग रहे हैं किस्त आले के, कड़े तै किस्त भरां बता बुआ। किमे जरूरत हो तो बता दिए बेटा, ला देंगे सारा। बतेरा सै तेरी बुआ का तो, ये बता। बेरा है बुआ, ब्याह में कर्जा हो गया था। हाँ, तो कमाणिया एक, खर्चा इतना ठा लिया तने ब्याह में, के थोड़ा खर्चा कर दिया म्हारे, इतने बेउसाण तो लाडू बांध दिए थे और बेउसाण सूट ल्या के धर दिए। तन्ने भी सोच के कोनी करया, न्यू सोचा नौकरी लाग रहा सै, सब किमे अच्छा है। जब थोड़ी बेरा था बुआ, मैं किस्त कटे जाएंगे, उतर जा कर्जा। न्यू बेरा था, न्यू होगा। सही कहा बेटा, क्यां की कमी कोनी थी अपने घर में, सारी चीजां ही मौज थी। कदे क्यां चीज की न्यू कोनी कुहाई भाई, आड़ै सै या कमी सै। परमात्मा के दिन बढ़िया थे। देखी जाएगी, किम बनेगी वो। देख ले बेटा, नौकरी देख लिए, कोई मिल जा तो ठीक हो जा, सुथरे दिन आ जाएंगे बेटा। चला बेटा, तैयार हो गए हम सारे। तैयार हम तो। देखो, बनड़ी तो नहीं तैयार कर राखी सै? मन्ने तो कही कोनी उसने। हाँ, करनी भी कोनी। उन्हें उरे बतेरे सुथरे काम कर राखे हैं। इसी सी आके काम हो रहा है शुभ काम में। बड्डी भाभी है, वाह ना चल, तो तू चल लगा। और ऐसा बड्डी भाभी, मैं बैठी बड्डी। बुआ। हाँ बेटा। चल ना। हाँ चल। बुआ चल, बुआ कह की जाई तू? भाई, मैं मेरे घरां लेके जाऊँ, थारी खातर तो मनहूस सै या। अरे म्हारे खातर कुशुभ सै ना, तो तेरे खातर भी शुभ कोनी, ना लेके जा। अरे या तेरे को थी म्हारे घरां जाऊंगी। मैं तो म्हारे घरां ही जाऊँ थी माँ, पर बुआ नू बोली, बेटी बाप के घर में जाके बैठेगी तो बाप की भी इज्जत खराब होगी और इनकी भी होगी, इससे बढ़िया मेरी गैल चाल पड़। हाँ, मेरी गैल चाल पड़, बहुत तरीका बढ़िया ढूंढ्या। इब उसका चाल घर खराब करना इनका। पड़ी क्यों ना राड़े, नाश था वो तो हो लिया। ना जी। ठीक सै बेटा, कोई बात कोनी, मेरा हो लेगा, नाश होगा वो। इब तक तो थोड़ा ही नुकसान होया है, सारी उम्र इस घर में रही तो बेरा ना के के देखना पड़ जाएगा था हमने। मैं क्यों इसे काम करूँ, मेरी वजह तै थम दुखी हो, इससे बढ़िया चली जाऊंगी। तू माई चाल की रहा घर में, तू मन्ने भी बता दो। के बता दे तने, तने बेरा कोनी। तू सरपंच बना रही है। साल में क्यों लेट करा है, देख के आनी फिर। छोरी देख के आनी हमने तो। तो इब का दाव देख के आइए, हाथ पार उसके दूं निखार के न कदे इब कभी सी लिया आवे। दाव देख के आऊंगी। अरे तेरी माँ ने भी मैं दाव देखी थी। तो जब थारा ढूंढ बस्या था। मेरी माँ ने कोनी कमी काढ़ी तेरे में, जा। तू ना फार्म भरे बिना बात के, छिक लेगी। ठीक सै। 4 दिन में। और जब जानू राख के दिखाइए इसने। राख के दिखाऊंगी मैं तो। ले जा। कदी जमा जमा नहीं बहू ने दुखी करण दूं मैं, और ना होण दूं। चलो। चल बेटी। सुनो के? हाँ। के करण लाग रहे हो? के मना करता मैं तो, बैठ जा। यो ऑफिस का किमे काम आ रहा था फोन पे, यो लाग रहा था देखने। अर माँ नीचे किच किच करे थी, जाए तो ऊपर आके बैठ गया। वो तो ठीक है, मन्ने आप ते एक बात बूझणी थी। हाँ, बूझ ले, एक क्यों दो बूझ। आप तो नू कहो थे, आपकी भाई की शादी हो रही है, फिर भाभी तो ना दिखती। हो रही है भाई की शादी, लेकिन भाभी बुआ गैल जा रही है। यो तो बताई भी कोन्या, अर ब्याह में तो जरूरी होणा था उका। होणा जरूरी था, पर वा ए बात सै। देख, बुआ की तबीयत ज्यादा खराब हो रही थी, जाए तो प्रिया भाभी ने जाणा पड़्या। ठीक हो जाएगी जब आ जाएगी। फिर वो बात तो ठीक है, फिर बुआ का भी तो होणा जरूरी था, वा भी ना दिखी। वा कड़े तो दिखे थी, वा बीमार घणी चाल रही सै। अर उरे ल्यावण की सोची, तन्नू बेरा है ब्याह का काम सै, उरे संभाल होवै कोनी हो, जाए तो भाभी ए भेज दी। फिर कोई ना, इब बुला लो, इब मैं ध्यान राख लूंगी। इब तो जा रही है भाभी उड़े, ताऊ ठीक हो जाएगी जब आ जाएंगे दोनों। तो वाए तो बात कहूँ मैं, भाभी भी आ जाएगी, मैं भी मिल लूंगी, मन्ने भी ना देख रखी। फिर के हो गया, फोटो दिखा दूं तन्ने भाभी का। एक तो मैं फेस टू फेस मिल लूं और एक नू देखूं। फिर घणे दिन की बात ना सै, ठीक, थोड़े दिन की बात सै। बुआ ताऊ ठीक हो जाएगी ना, जब आ जाएगी, अर गैल बुआ आ जाएगी, तेरा मुंह दिखाई भी तो घाल की जाएगी। ठीक है तो। अर घणा ही जी करे सै, तो फोन पे बात करवा दूंगा मैं अपनी। कोई ना, मैं तो बूझूं ही थी। तू घणा इन बातां पे ध्यान ना दिया कर, आ जाएगी भाभी भी। चाल, चाल कन को टूक घाल दे, भूख लाग रही है। और के, चालो, गर्मी भी घणी हो रही है। बस मैं तो एक काम खातर बैठ गया था, चाल नीचे ही करूँगा। हाँ जी। माँ, ले आओ भाभी ने इब ते। ले राखी, तेरे के जक सै भाभी की? या भी पूछे मन्ने बार बार, कद आवेगी? पूछण दे। के पूछे? भाभी राम राम। बुआ राम राम। राम राम। ठीक सै। ठीक सै, खुश रह बेटा। बैठो। और? बढ़िया। कर लिया, परवीन का ब्याह हो गया, ठीक ठाक निमट गया के? ठीक ठाक निमट गया, क्यों, के दिक्कत थी? ना, दिक्कत कोनी थी, मैं तो बीमार थी, जात कोनी आण पाई। कोई नहीं बागे। हाँ, इब डट के जांगे दो चार दिन। और ये भी बथेरे लाडू बच रहे हैं, खाइयो। ओ, लाडू तो खाणे परहेज कर दिए डॉक्टर ने, किमे कोनी खाणा। अच्छा। हाँ, बीपी इतना हाई रहण लग गया बहुत घणा, बंद कर दिए। कमजोर भी हो गए पहला तो। हाँ, वो भी झटका ऐसा आया था। चलो, या तो के बेरा पाटा मेरी बीमारी का तो। नमस्ते बेटा, नमस्ते। सरस्वती परमात्मा बनाए रख। बहुत तो सुथरी बुआ जी है, ज्ञान बुआ जी। तो बहुत सुथरी ले आई। हाँ, बना दे बेटा। बना दे बेटा। और बुआ। हाँ बेटा। भाभी ने और ले आते गैल, मिल लेती या भी। बेटा, क्यूकर ल्याऊं? तन्ने तो सारी बातां का बेरा सै। बुआ, मन्ने तो सारी बातां का बेरा है, पर थारी बोड़िया ने इतना बेरा। के पूछे सै वा? पूछे तो के है, सारी हाण पूछे जा है, ना तो थारी बुआ आई ब्याह में, और ना थारी भाभी दिखती। फिर मेरा तन्ने बेरा था, बीमार थी मैं, कितनी बीमार थी बेटा, क्यूकर आऊं मैं? यो ये बहाना मारा था मन्ने तो, अक बुआ घणी करड़ी बीमार हो रही है, जाए तो भाभी उड़े जा रही। हाँ, तो इब ठीक होंदे आगी ना, बता। ठीक सै बुआ। बोला हो रहा है यो भाभी का चक्कर में। ले तम बतलाओ, मैं कहूँ तन्ने चा पानी पी ले। बोला के है, पूछियो, नई नई आई सै, पूछ दी होगी छोरा ने, और तो के बेचारा पूछ लेण दे। हाँ। चलो रोटी राटी खा लो भीतर। ठीक सै, चलो। आए बुआ, रोटी पाणी भी खा ली, चाह पाणी भी हो गया। तू नू बता, इब तू ठीक है ना? मैं ठीक सूं बेटा, कती जिबे ती भाई ब्याह में तो घणी ए बीमार थी बेटी मैं। और के, मैं तो कहूँ भी थी, अक बुआ और भाभी ना दिखती। और प्रिया ने क्यों ना लेकर आए साथ में? प्रिया तो मेरे धोरै रहा करे बेटा, प्रिया ने क्यूकर ल्याऊं, मेरी देखभाल कौन करे फिर? फिर इब तो मैं भी आ रही थी, ले आते उसने। के बताऊं बेटा तेरा आगे, सारी ये बातां का तन्ने बेरा कोनी के आड़े का। मन्ने ना बेरा, मैं पूछूं थी उनने भी। वो नू बोले, बुआ की तबीयत ज्यादा खराब रहवे है, तो ज्यां तो वा उड़े जा रही है। ठीक है कह था छोरा, मैं बीमार ही रहूं बेटा, ज्यां तो मेरे धोरै राखूं सूं मैं उसने। फिर इब तो अड़े ले आओ, इब मैं आ रही हूँ, मैं आपे सेवा कर लूंगी। किसने ले आओ? प्रिया ने? और किसने कहूँ, आप तो आए रहे हो। प्रिया कोनी आवे बेटा आड़े, प्रिया का तो ये सही कोनी मानते बेटा, उसका अशुभ मानना है। ज्यां तो प्रिया ने मैं मेरे गेल लेके गई सूं। इनका नुकसान तो होया अपने आप, नौकरी छूटी अपने आप, खेत में होया अपने आप, लेकिन सारा इन प्रिया के ऊपर ला दिया। अक या अशुभ आई सै, इसका पाप एक इसा होया हमारे घर में, सारा सत्यानाश हो गया। आए बुआ, फिर इनने भी ना बताई मेरे तै। कोनी बताई होगी बेटा, कोई बात ना, नई नई आई सै, के बताऊं थी यार। ठीक सै बुआ, मन्नै तो आज ए बेरा पाट्या, इनकै या भी बात है। बेरा ए, नू अपनी बात कौन बताण लागे, नू बता तू। अपनी कमी हो चाहे किम्मे हो, कौन बतावे? अर नई नई हूँ आई सै तू। मेरी सासू की जेठ की मानू भी ना बतावे, इनका तो बताण का फर्ज था मेरे तै। पर बिन भी नाट गए होंगे, भाई नई आई सै इब्बे, कोनी बताणी बात किम्मे घर की, सौ बात लुकोया कर बेटा, कोई बात कोनी, ऊं कमी कोनी क्यां में, सारी चीजां ही मौज सै, बस उसने तो मानना ही असूब सै। ठीक सै बुआ, वा भी आण के मैं हो रही है, कदे नू तेरे पे आ जा बात, किसने बता दी। ना तू भी ना बताइए अक बुआ ने मेरे तै न्यू न्यू बता दी, ये खामखा मेरी भाभी मन्नै रोले करेगी। ठीक है बुआ। और के, खामखा न्यू कह देंगे, आंदे बहू कै आग ला दी, ला लुतरे, घर की बात बताण की कोनी होंदी। ठीक सै। ठीक सै बेटा, कर ले काम। और के, खामखा के बालक ना कलेश हो जाएगा बिना बात। रोटी दियो भी। मैं क्यां की रोटी दूं? के बात, बना कोनी राखी? रोटी तो बना राखी, ले जाओ घाल के। के बात, टिफिन में घाल दो। मैं ना घालूं, थारी रोटी घालण ना आ री मैं आड़ै। के बात होगी सुमिता, छो में के तू भी? छो में ना हूँ तो के करूँ? रोज का काम हो रहा थारा तो, लिया अपनी जाके, मेरे बस की बात कोन्या। ठीक सै। आया सै चाल के। माँ, यो पाणी पी लिया हो तो अपने बेटे ने समझा ले। के कर दिया बेटे ने? मैं थारे टीकड़े पाथण ना आ रही हूँ, बहू हूँ घर की। फिर बहू तो बेटी रोटी पोया करे। तो सारा दिन मैं ना लागी रहूं अड़ै काम। ए तो के हो गया, थोड़ा बहुत मैं कर लूंगी। न्यू क्यों करे बेटी, चार दिन आई नै होए तन्ने। देख माँ, अपनी बन्नो ने लिया होगा और टीकड़े पथवा लेगा और खा लेगा। टीकड़े बेटी तन्ने न्यारे ना बनाने म्हारे। ये दो रोटी वो खा सै, दो मैं खा सूं। फिर मैं के करूँ, खाओ तो बना ले और खा ले, तेरा भी हाड़ ना पाट रहा, बना ले तू भी। बहू बेटी के ये काम ना हो सैं बावली बेटी। तू के सोचे, मन्ने बेरा कोन्या क्यां का, वा काढ दी तो मन्ने भी काढ देगी, मैं ना जाऊं। काढण की तो कोई बात ए कोनी। अर मन्ने क्यों काढ दी वा, अपने लखणां गई सै वा। क्यों गई है वा लखणां, सारा दिन को पाछे पड़ी रहा करती, तन्ने एक मिनट ना टिकण दी, अर कदे नू सोच रही हो मन्ने ही मुट्ठी में कर लेगी, मैं ना हूँ। तेरे पाछे कितनी पड़ ली, नू बता। मैं भीतर जाके बैठ जाऊं, बोलूं कोनी मैं तो। फिर काम कै हाथ लगा लिया करे, बैठी रह सारा दिन काम भीतर। जिसा हो ना बेटी, इसा मैं करूंगी, इसी बावली कोनी मैं। किम्मे ना करती, इसी धोला सी ना होवे, काम कर ले तो। धोला मेरे दर्द रह सै पैरां में, और उठूं जो सांस चढ़े है। वाई तन्ने के बेरा? वाई बाजा तन्ने वा बुल्ला की बहू बोलण भाजी जा तू, जब तेरे गोड्यां में दर्द ना होवे। कति छड़ा के मारेगी के मन्ने भीतर। अच्छा, इब ती तो नू कहती पायां में दर्द है, अर वा आजा फटाक देणी आगा आगा हो लेगी ये तो तू। थोड़ी बहुत तो चलना ही पड़े सै। तो काम कै हाथ भी लगा लिया कर तो, चालना काम पड़े इतने तो। सैं ना उरे, कई किल्ले ना बो राखे, कितने खेत क्यार का करना सै। साफ सीधी बात या है ना, मैं उसने कहूंगी, के तो सुन लिए मेरी बात। ए बेबे, तू छोरे ने ना कहिए, कदे म्हारे घर में कलेश करवा दे ना। बस ते फिर लगा लिए काम का। कर लूंगी, तू बैठ जा महारानी। हाँ, मैं तो महारानी हूँ। पी लिया तो पानी, वो धरे होंगे बर्तन, धो ले उन्हें। माँ बाप सिखा के के भेजे सैं टिंगरियां ने। वो डड़बड़ी करके ब्याह सै सांडनी है, और काम करदे नहीं इनका जी लिकड़ा सै। सब बोतल पी गया मैं। बाहर क्यों खड़ी माँ? के करूं भाई, भीतर चैन कोनी मिले तो बाहर नहीं आया। के बात होगी तो? अरे के बात होगी, या तो बहू कोनी भाई, हम तो पूरा थानेदार ले आए। अरे वा ठीक थी, आगे तै कोनी बोल्या करदी, रोटी घाल के दे दी तेरे बेटे ने, मैं कोनी पोऊं थारे टीकड़े। कितनी लड़ी सही, या बोतल मंगा के दे, ले एकले पी गए, फिर क्या किसे। ठंडे यार, फूंक दे इन्हें तो। के करूं भाई? के करना होता, मतलब तो तू नू कहती वा ए खराब सै, बेकार अशुभ सै। इब तू नू कह या खराब है, सारी खराब होगी के? या तो मार देगी मन्ने कोई न कोई चोले चोले में। इतनी मोटी ठाडी पड़ी सै, इतरा के बिगड़िया सै, काटड़ा सी सै, खा जिया सै, बिरन के। तो फिर तेरा के खावां नू, अपना घर का खावां नू। जीना हराम हो गया भाई। ये तो श्यामी जवाब दे है। हाँ। परवीन तो कोनी कही के तन्ने किमे? वो कौन सी सुना है? बोलूं थी, बोल्या कोनी, धोरे के लिकड़ गया। कोई नहीं, तो भुगतनी पड़ेगी, के इलाज में। तो एक बात बता, मैंने न्यू सुनी है अक माँ के उल्टी बोला है। तेरी माँ मन्ने बोला थी, ना कि मैं। तो फिर अच्छी बात थोड़ी है, माँ है वो आखिर में। क्यां की अच्छी बात कोन्या, मन्ने के गलत कह दी? फिर उकी बहू आ रही तो बना देगी रोटी। तो अंदाऊं बेरा है अक भाभी तो जा रही है। फिर जा रही तो लेके आओ ने। ले काण ने के बतावां, के बताऊं इब तेरे आगे? रोटी घालती मैं सुथरी ना लागूं, वा लागेगी। तो इब ना घर में है तो तू घाल दे तो के हो गया? कोन्या घालूं मैं, मैं तेरे आ रही हूँ ना कि उनके। मेरे बाप ने बहू बेच राखी हूँ, रुपया में ना बेच राखी। भाई, थोड़ी चाय पीनी थी, मैं बना दी थी। फिर बना ले, अड़ै खड़ी होगी आके। हमने भी ना जीण दे, केहू का तो बसण ए ना दिया, म्हारा भी ना बसण दे। मैं के कहूँ, चाय तो मांगी है। फिर बना ले, चाय बनाने में तेरे जोर पड़ा है। तू बना दे बेटी। मैं मेरे पै ना बने, धोरै कड़े बैठा है बिगलेट तै। अरे बेटा, किमे तो शर्म कर ले। तू इसका जाम्या था कि मेरा जाम्या था? अरे मैं तेरी माँ सूं, दुश्मन कोनी। फेर तू के चाहै? ऊका ना बसण दिया तो म्हारा भी ना बसण देवै। मैं के कहूँ, चाय तो मांगी है। मन्ने कह दी जब, तू अड़े तै लिकड़ जा। क्यों लिकड़ जाऊं? कित जाऊं मैं? तो माई, मेरा भी घर खराब करेगी के तू? भाई का तो तन्ने करे दिया, लिकड़ क्यों ना जाती? बस लेण दे इस ढूंढ ने। कड़ै जाऊं मैं? खुल गई होंगी आँख, चल अड़े तै, हमने ना बेरा किते, जा। ए, मैं कित जाऊंगी तो? तो सही कहवै है माया, चल। लिकड़ती भी हो तो। माँ बाहर क्यां तै बैठी हो? पूछांगे बेटा, चल। के बात होई सै, बेरा ना। भाभी, के बात है? क्यां तै? परवीन ने घर तै काढ दी। परवीन ने घर तै काढ दी? न्यू किस तरह काढ दी परवीन ने घर तै? ये के बात करी? के कर दिया था इसा? खड़ी हो। आगे की बेटी। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। काढ दी परवीन ने घर तै। न्यू किस तरह काढ दी? काढ दी मैंने घर तै, लिकड़। माँ, तू चल भीतर। चल घर ने चल। काढ दी परवीन ने। परवीन ने रहवै आड़ै। तो इब न्यू बैठी रहेगी के? परवीन। भाभी। अरे, यो के करया? हाँ, खुश रह। खुश रहण का लायक भी सै के ये बुआ? इन तो आशीर्वाद देण लाग री, खुश रह। पर तन्ने माँ घर तै क्यों काढी रे? तो हमने गलत के कर दिया भाभी? सही करया है माँ की गैल। इसे लक्षण करे है। के लक्षण कर दिया इसे? फिर क्यों गई थी घर छोड़ के? बस आती है। चुप हो जा, मुंह न बंद कर ले। दूसरे घर तै आ री है, उतनी लिमिट में रह, समझ गई? फिर क्यों गई थी? भाभी, इस पै हाथ ना ठावे, इसकी कोई गलती कोन्या। इसे की गलती है सारी। ब्याह तै पहला ना काढी तन्ने माँ कदे घर तै, या बन्नो आए बाद ही। प्रिया, राम राम। राम राम बेटा। रे, तेरी माँ बाहर ना बिठा रखी, के बात है? के करां बुआ बस। के करां बुआ बस? बोड़िया इसी है। बोड़िया इसी है सै? भाई, बोड़िया इसी कोन्या, या तो म्हारी प्लानिंग थी। ठीक, जुकर माँ कै अक्कल लाग जा। गला घोट दिया री माँ, प्लानिंग कर लिया रे बेटा, बाहर ना काढण तै तो अच्छा। माँ, कोई ना। तेरी माँ ने काढण की के जरूरत थी? तेरी भाभी तो आपे आ जा रही घर ने। कितनी बड़ी नौकरी लागी, तन्ने बेरा है इस बात का? बुआ, ये कहण लाग रही है, भाभी नौकरी लागी? नौकरी लागी, आईएएस लागी सै, पढ़ाई लिखाई, उड़ै जाके ट्रेनिंग करवाई मन्ने। अड़े मनहूस मनहूस करके बहू काढ दी घर तै। ठीक है नणद, थारे भागां तै लाग गई, मैं तो थारी गुनाहगार सूं। तू तो मनहूस बताया करती, इसका तो पग पैर अच्छा कोन था इस घर में। ठीक सै बेटा, मेरे तो इसे भाग कोन थे, तेरी बुआ के भागां तै लाग गई आईएएस। ठीक सै, तू तो भोली ढोली थी, लेकिन बेटा तो पढ़या लिख्या था, इसने तो ये बात नहीं माननी चाहिए। मनहूस के हो सै? प्रिया, माफ कर दे मन्ने, माँ की बात में आ गया था मैं। हाँ बेटा, मन्ने भी माफ कर दे बेटी, बेरा कोन था। ए मेरी बेटी, तू तो पढ़ी लिखी होके ज्ञान दिया करदी, हमने कोन था ज्ञान। कोई ना माँ, हाँ। माफी मांग के मन्ने शर्मिंदा ना करो, जो हो लिया सो हो लिया, कोई ना। कोई ना बेटी। अरे माँ, हमने भी माफ कर दिए, दिल दुखाण का कोई इरादा ना था हमारा। तेरा कल्याण खातर हमने यो रूप लिया था। तन्ने माफ तो कर दूंगी, फिर रखूंगी सारी उम्र याद।